जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन संझा के खबर म। छत्तीसगढ़ म किसान के पीट-पीट के हत्या, भैंस चराए ला एक दिन पहिली निकले रहिस अधेड़, शव ला भी घसीटत मिलिस निशान। केंद्रीय राज्य मंत्री रेणुका सिंह के मां के निधन, सांस ले म तकलीफ के चलत अस्पताल में करे गए रहिस रेफर, रेलवे मिनिस्टर के कार्यक्रम रद्द। कोरबा म चौकीदार सोत रहिस, एती कैश हो गइस पार, शराब दुकान ले 2 लाख रुपया के चोरी, सुबह देखिस तो पैसा गायब रहिस। संयुक्त अरब अमीरात के राष्ट्रपति शेख खलीफा बिन जायद अल नाहयान के मौत। सोहेल खान अउ सीमा खान ह शादी के 24 साल बाद दाखिल करिस तलाक के अर्जी, दुनों ला फैमिली कोर्ट म देखे गइस। ममता बनर्जी ला बांग्ला अकादमी पुरस्कार दिए जाए ले विवाद, दिलीप घोष ह कसिस तंज, कहिस नोबल पुरस्कार मिलना चाही। इसरो करत हे गगनयान के तैयारी, HS-200 rocket booster के करिस सफल परीक्षण, क्रायोजेनिक इंजन पहली हो चुके हे पास। नुसरत भरूचा अउ अनूद के रोमांटिक गाना पर्दादारी रिलीज, जावेद अली अउ ध्वनि भानुशाली ह दीस ए गाना ला मधुर आवाज। कोलकाता म एसएससी भर्ती घोटाला मामला म बाग कमेटी ह हाई कोर्ट ला सौंपिस रिपोर्ट, 381 लोगन के गैर कानूनी नियुक्ति के कीस खुलासा। अलीगढ़ के ऊपरकोट के जामा मस्जिद सार्वजनिक जमीन पर बनिस, आरटीआई में हुइस खुलासा, सीएम योगी ले करे गइस बुलडोजर चलाए के मांग। अइसने ही तमाम जानकारी बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।